जोहार। सादरी रेडियो सुनना जरूरी है। सादरी में ज्ञान, ध्यान, विज्ञान, मनोरंजन all in one. आज एक ठो वायरल वीडियो के रूप रे जन चला थे से मैं रौरे मन के बताए खोजलो। एक झान बहुत धनी आदमी रहे और वो धनी आदमी एक दिन अपन बड़का कार गाड़ी में बैठ के जात रहे तो एक ठो बाबा केर हुआ कुछ बात चलात रहे और वो बाबा कहत रहे जे तोहरे ई दुनिया में जतेक कमाहा पैसा, संपत्ति, सोना चांदी ई सब के तोहरे के ई दुनिया में ही छोड़ के जाए होई। ई के कोनो के तोहरे स्वर्ग लेज के जाए के नहीं पारबा। मोरल पछे ई सब को दुनिया में छूट जाए, तोहरे कोनो लेज के नहीं जाए पारबा। ई धनी आदमी अपन ऑफिस गेलक, फैक्ट्री गेलक और सबके बोलालक और उमन के पूछलक जे कोनो मौके गोटे रास्ता बतावा जेकर से कि उ रास्ता से लेके मैं मरबो हले मोर सोना चांदी पैसा पाते और बेस बेस जिनिस मन के लेज के मैं मोराल पाछे जाए पारबो। सुबह सोचलाए हमार सेठ, हमार मालिक, हमार बोस पगला हो जाए और के दार छोरा नी सुने के लेखेन सुनलाए और सब अपन अपन भाग गलाए। ई बेर बेर उबन के पूछात रहे मोके कोई कोनो रास्ता बतावा और परेशान रहे। ई दुनिया के सब पैसा के का छोड़ के चल जाई जेके मेहनत कई और बनाए है बहुत बहुत सुंदर सोना चांदी सब के छोड़ी की। एक दिन ई जतेक बेरा उकर कोनो जवाब नहीं पावत रहे, एक जन अनजान आदमी उकर ठिनालक और उके कहेल जोहार मालिक, जोहार सेठ, तो जे बारे में सोचा थी शायद मैं तो के कुछ जवाब देख पारबो, लेकिन जवाब देख से पहले मैं तो के कुछ पूछे खोजन। तो एतेक धनी आदमी है कि दुनिया के कौन कौन देश के बुलिस। तो उ धनी सेठ गोट कहेल दुनिया के मैं करीबन सब देश के बुल चुईक हो, सब देश के बुल चुईक हो। तो वो अनजान आदमी गोट पूछेल का तो अमेरिका जाहिस? और वो आदमी गोट कहेल अमेरिका कहा सबसे सब देश लेल मैं बुल चुईक हो, गिने चुने देश रही जहाँ नहीं बुलो। तो पूछेल अमेरिका जाए के रागे तो का कर ले? कहल बेरा मैं वीज़ा पासपोर्ट सब बनवा लो। नहीं नहीं तोर पैसा के का कर ले? कहल बेरा मैं मोर पैसा के इंडियन के जन रुपया पैसा रहे से के मैं डॉलर में बदला लो। बहुत बेस। तले कहेल तो लंदन जाहिस? कहल बेरा हाँ मैं लंदन जाहो। तो लंदन गेले बेरा का में बदला ले? कहल यूरो में बदला लो, पाउंड में बदला लो। तले जापान जाहिस? कहल हाँ जापान जाहो। जापान गेलो बेरा भी जापान के सिक्का येन में बदला लो। तो ई कहेल का करतो के हुआ बदला ले? बेरा कहल का लेकिन तो बात पूछिस, ये मूर्ख वाला बात ना ले। उ देश में हमारी रुपया थोड़े चली, हमार भारत के रुपया थोड़े चली, इंडिया के रुपया। तो हुआ गेलो बेरा उके बदला लो। सेहे लेखे ई बाबा गोट कहेल सेहे लेखेन जतिक बेरा हमें स्वर्ग जाए खोजिल, मोरेक जाए खोजिल तो सेठिन हमार ई इंडिया के पैसा ई सोना चांदी गोट नी चली, उखो हमके बदलाए के लगी। तो ये आदमी गोट कहेल हाँ भैया बताए दे उके का लेखेन बदला ले हुआ चली, कार रूप में ले जेक लगी। वो आदमी गोट उके कहेल उकार रूप गोटके रूप आहे, उ पैसा गोट स्वर्ग में चलेल, उठिन चलेल, मोरल पछे चलेल और उ गोट के दान पुण्य, तोर पैसा के तो के पुण्य में बदले के लगी और उ पुण्य पैसा गोट है तोर साई मोरल पछे तोर स्वर्ग चाहे मोरल पछे जहाँ जाए कहे तहाँ जाए। सच्चे बे भाई शायद सब पैसा सब संपत्ति हमार दुनिया में रह जाई, लेकिन स्वर्ग में वह पैसा चली जे पैसा गोठे के पुण्य। जैसे अमेरिका में डॉलर, जापान में येन, लंदन में पाउंड, इंग्लैंड में लंदन में होने यूरो, वैसने है हमार मोरल पाछे एके ठू पैसा हमार सही जाई उगोठे के पुण्य। तो हमके हमार रोज दिन के काम में रोज दिन के पैसा के पुण्य बदले के लगी जौन गोट के हमार साई हिसाब किताब लाई स्वर्ग जाई। का लगेल पुण्य कमाए हमके कहिया से शुरू करे चाहिए? आइज बुध दिन, आइज बुध दिन, आइज बुध दिन भी पुण्य है के। आइज से है हमें शुरू कराप और हर रोज कुछ पुण्य कमाप। ई भोगचान में नहीं रहाप जिस हमार साय हमार पैसा गोट जाई, लेकिन पक्का में हमार साय पुण्य जाई। और पुण्य कमाए के हमार पैसा, हमार संपत्ति के जरूर हर रोज आज से शुरू कराप। आज बुध के आज से है पुण्य कमाए के शुरू कराप, जोन गोट के हमके स्वर्ग लीज के जाई, जेकर की स्वर्ग में वैल्यू है। तो शुभ मन के जोहार। सादरी रेडियो सुनना जरूरी है, सादरी रेडियो सुनना जरूरी।